गए। सुंदर संत मन चले लगे, सप्त ऋषि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, है नी? जमदग्नि मन सप्त ऋषि में गिनती। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बहू बेटी देखे बर भेजत हो ना, त सियान मन ल भेजो, वो हर चीज ल परखथे सियान मन। बहू रेंगही तेकर पाँव देखही, पाँव ला। बने दमदम ले माढ़े गोड़ ह, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे कहे। बहू पाँव ला न कोंदी मत रहा, न लेड़गी मत रहा, न भैरी मत रहा, न अइसे झन देखी। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेल मांगबे वो। त सियान मन पसंद करथे, तेल टूरा मन पसंद नहीं करे आजकल। जा रे, सुहेला म छोकरी देख के आन, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जाथे, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लइक पहिर के निकलही छोकरी। कोट, जींस, वींस सब, लीजिए चाय कथे, जोरदार है, मर गया जरहा। वो काम बुता नहीं सके वो। जइसे बर तइसे मांगबे तब बनही रे भाई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सप्त ऋषि मन चले लग गे। पार्वती तपस्या में बइठे हे, ओकर अनेक प्रकार से परीक्षा ले लगे संत मन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बेटी, अतक सुंदर दिखत हस, काबर तपस्या करत हस वो? का कारण हे तपस्या के? कहे लगे, मैं शिव जी पाए बर तपस्या करत हूँ बाबा। कहे लगे, घर न घाट, न खाए के चिंता, न सुते के चिंता, अपन आप के चिंता नहीं करे, तोर का वो चिंता करे? तेकर बर ते याचना करत हस। अब अतक सुंदर हस बेटी, तोर बर दूसरा छोकरा खोज देबो हम। वो तो रांधे तक नहीं, मांग के खाथे अउ सुतथे। अउ कते कर सुतही तेकरो ठिकाना नहीं है, न घर न घाट, तेकर बर ते कार प्राण ल दे देथा। तोर बर दूसरा छोकरा खोजबो। पार्वती हाँसे लगे, त कोन छोकरा कथे? वह बैकुंठ श्रीपति। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। विष्णु जी असन तोल पति मिल जाही, अइसे किस नहीं। पार्वती मैया के मन हटत नहीं है, कहे लगे, बाबा, कइसे? अजी जनम जनम तेरा नगर हमारी, राम हो सिया राम। जनम जनम तेरा नगर हमारी, राम हो सिया राम। बरऊं शंभु नहीं तो रहूं कुंवारी, राम हो सिया राम। बरऊं शंभु नहीं तो रहूं कुंवारी, राम हो सिया राम। बरऊं शंभु नहीं तो रहूं कुंवारी, राम हो सिया राम। बरऊं शंभु नहीं तो रहूं कुंवारी, राम हो सिया राम। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर हो गना। तोर लिखे रामायण। दिन भर भजवाथे, आस कट लाग जाथे। कम से कम ये ताली ल बजाओ, उही मोर पावर हे दाई ददा हो। सब ल ताली बजाना हे। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर हो गना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर हो गना। गाँव शहर अउ गली खोर मा। गाँव शहर अउ गली खोर मा। जोर हो गना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ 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 जोर हो गना। सुंदर पार्वती मैया ल कहे लगे, बेटी, तोर तपस्या पूर्ण हो गे वो, जेकर बर याचना करत हस ना, उही ओकरे बर मांगे ला हे। चल, तोर पिता के घर में। तब तो घर में गिन ते हिमांचल स्वागत करे लगे, आओ महाराज, आओ, आओ। कइसे आगमन होथे? कहे लगे, राजन, हमन अकारण नहीं आए हन, कारण हे तब आए हन। कइसे? शंकर जी बर तोर बेटी मांगे ला आए हन जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। तब तो हिमांचल कथे, हे भगवान, नारद जी कहे रहिस, इही बात सत्य होगे। जोगी जटिल या काम मन, नगन अमंगल भेष। अइसने स्वामी मोर बेटी के भाग में लिखा हे कहिके नारद बताय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ शंकर जी बड़े जोगी कोन होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन कथे, हमन फल दान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नहीं आत रहा। ऐलान होगे ददा, चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो। गाँव के मन कथे, काकर या? पार्वती के। अभी ले कथे, तोला का करना हे, चल, गुड़ से मतलब कि। हमर गांव जाथे, दू चक्की गुड़। काबर? वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे वो। बेंदरा पिला सही। वो बटइया ल हलाकान कर दिही। ये गा, एकरो बांटा, ये गा, एकरो बांटा, ये गा, एक दो ननी हो जाथे। लइका देखे रहिथे, दे न दई गुड़ कथे, चुपे रह, दोखहा बिना चाहा बनाबो कथे। चाहा बनाए बर गुड़ सकले। हमर गांव में अब इहां थोड़ा खाए च नहीं, का जानबो। हमर गांव बात। दिन तीन धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। त सावन के महीना कइसे? शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में होय, तब शिवरात्रि के महत्व। अउ पार्वती अउ शंकर जी के शादी सावन में, एकर सेती सावन सोमवारी के उपासना करथे। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तीज। अउ बलांव का उधार ले। पाछू धार खड़े हे ते मन ला कथे। सब ला भजन करना हे, माता के सेवा। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। कुंवार महीना नवमी दसरा, कतिक आगे देवारी ओ नैना, बरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। नैना बरसाथे ना, माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई ओ नैना, बरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई ओ नैना, तरसाथे ना, माता रोवाथे ना। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। मांझे मझोलन सिया जानकी, चित्रकूट बर जाई हो नैना, तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई ओ नैना, तरसाथे ना, माता रोवाथे ना। ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। सुंदर सावन के महीना में दिन तिथि धर दी। माता जी अति सुंदरी, जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। माता जी के सुंदरता ल कोन पाही? मेकअप वेकअप करे के कोई जरूरत नहीं। हाँ? अब आजकल देख ना, डोकरी मन मेकअप करत हे। मरे के लइक हो गे ते मन। शहर मन में जा ना, अभी आधा रात के घूमत हो यहाँ मोट मोट के मन। खाना खा लिया का? नहीं खाई, दू खाई, आधा रात हो गे ते। वो डोकरी मन मेकअप करथे, यहाँ भांवा ल काट डारथे, यहाँ दे। ये फबही ते जी, छोकरी हो छोकरा, एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही न हो जाही गा। त चंचल एला मुड़ दी, अउ मुड़ दी ती मुड़ दी सुहा, ये ब्रो, अइसे धनुष बना। ये ब्रो, धनुष बनाई। अब एला बनाई त बनाई, जीनी जुड़ाए हाथे में लगाथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइबे त हनो निकलथे। ओला लगा के चले, उसने देखथों कह दे तो घुते रे रंगचंडी दई आत हे कहे। तब कहीं नहीं। का तोर लीला बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। का तोर लीला बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। का तोर लीला बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। का तोर लीला बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। आघू के मान कर, नाव नी जान, लुगरा कलर ला बताओ। अब नाव ल भले नहीं जानहूँ, कला ल जानहूँ। कइसे? हाथ ल टांगो, त लइका धरे ते मन तो टांगबे नहीं करे। काबर? अइसे टांगही त ओकर लइका उलन जाही बिचारी। त ओकरो बर बताथन, आघू म बइठे तेकर पीठ ल अइसे थोभत रहा। वहू कही भकाभक दे बहिनी बने दंदियात हे। अरे कम से कम ये ताली ल त बजावो, हाथ ऊपर जोरदार ताली बजा। तब का तोर लीला बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। का तोर लीला बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। सुआ पढ़ावत जी गणिका ला तारे। सुआ पढ़ावत जी गणिका ला तारे। जीते जियत मोला तार देना राम। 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 ये पापी चोला ला तार लेना सिया राम। ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम। ये पापी चोला ला तार देना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम। ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम। ये पापी चोला ला तार देना राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन तीन तिथि धरी अउ वापस, हाँ, कैलाश पहुंचे लग गे। शिव जी कथे हर हर महादेव। आव, आव महात्मा मन। कइसे? कथे बात हमर रिश्ता तय करके आ गेन महाराज। शनिचर के दिन, इतवार के मैन अउ सम्मार के बरात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। शिव जी कथे भइया शादी ल तुमन करत हो जी, अउ जे दिन मउर बांधे ल कहू ते दिन बांधहूं, मोला का। तब तो देवता मन गण मन ल कहे लगे, शिव गण मन ल, का जी, अरे खर्चा ल हमन उठात हन त कम से कम मड़वा ल डारो यार। गण मन कथे, "चलो भइया, खूंटा काटबोन" किहिन। अउ खूंटा काटिन, मड़वा डार दिन। रात के होगे चमक ले अंधियार, उसने हैलोजन नइ हे उहाँ कैलाश, उहाँ कते ट्रांसफार्मर खींचही मरे बर, कते लाइन मैन जाही तार खींचे बर उहाँ कथे। कइसे? उहाँ लाइन वाइन नइ हे, अउ लाइन नइ हे तब कइसे करन? अंधियार होगे तब बड़े-बड़े मनिहार सांप मन ल बलाइन, बड़े-बड़े मनिहार सांप। एती देख ना वो सांप निकले हे। अंते ल देखथस, मनिहार सांप। अब मनी ल उलग दिन ददा, अब मनी ल उगलिन ते अतका अंजोर, त अंजोर में अंजोर झपाथे आदमी। जादा अंजोर ह घलोक बेकार हे। त तो एक्सीडेंट होथे, ओती ल हाईवा आथे, ओती ल पिकअप जाथे। ये कथव का ये होई तो। एक्सीडेंट होथे तेकर कारण का हे? हाईवा के अंजोर में पिकअप वाला चकचका गे, पिकअप के अंजोर में हाईवा वाला ठेसा गे, अउ का? अंजोर में मरिन धुन अंधियार में वो। अंजोरे म मरथे आदमी। ये नेत्र नइ सहे ततका प्रकाश ल जादा ल का करबे? ये सही जाए ततकी ठीक हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ? कइसे करन यार, अब्बड़ अंजोर होगे कथे, एक काम करो, एक ठन मनिहार सांप मनी ल उलगही, त एक ठन लीली। वो उलगही त वो लीली। आरी पारी उगलो अउ लीलो, रग बग, रग बग होथे हो। कइसे? उही ल देख के झालर लट्टू बने। ओकर बबा ल जान। शंकर जी के शादी में सांप के झालर, मनी के झालर। हमर तुंहर घर शादी होथे त वायर वाला झालर। वो डहर कइसे नइ जलत, रुई कथे, उड़ गे कहात रथे। वो उड़े नहीं ददा, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची, बांच गे का बाजा, कहाँ बाजा अच्छा रे? अइसे कथे, जाव सुहेला में। तुंहर गांव में नहीं बाजा? कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा हो, काला सोज बाजी। बाजा के नाम बैंड हे ते सोज बाजी यार। वो बाजा के नाम सुन ले, बैंड। अउ कतको बड़ पार्टी वाला हो, शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथे या। ये का बाजा? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे। ये दइसने रथे मोहरी, ये दे। एला देखाय बर धर रथंव आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे। ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो जाते साठ सोहारी खाहूं कहाथे मोहरी। आजकल सुंदरी सो डफड़ा। पर्रा सन नइ रथे गा डफड़ा। वो डफड़ा लफड़ा करत रे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथे। उहाँ तोर मौसी दाई रथे तो कहा जाते साठ सोहारी दे दिही। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, जब भे दिही, वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नी डफड़िया। अतका सुंदर सो निशान हे गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कनिहा, यहाँ पर निशान ल बांध देबे वो, वो रेंगत रथे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया, के एक लाई। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगही हो। वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा अन, कोई कमी नहीं हे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, अउ डफड़ा लफड़ा करत, जब भे दी तब भे खाहूं कहिके।" बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नहीं भूख मर जाबे। त निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे निशानी, हाँ। गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारथस त पिरात होही। चल तो बजनिया ल एक चमेटा दे दे, बकला उदर के ही। का जोर से मारबे त नी पिरही यार। वो निशान ह रोथे, कइसे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कथे वो निशान। अउ "मर गेंव ददा" कहिते चुप कराथे वो निशानी ह। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे, तो कहा मार तो डारे, सौ काला चुप करा। अतका सुंदर सो टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नहीं, दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बाड़, अतकी बाड़। वो कहत रथे कइसे, "लुरु बुटु, लुरु बुटु," वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, "जतके बेर दिही, ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं।" अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कहे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अतका सुंदर से गोला ह गा, ये दे, ते गोला सियान हे, ये गोला कथे, देखो जी, शंकर जी के शादी भइया गड़बड़ नहीं करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, ये कहाथे, अइसन झन करो, नहीं संगीत बिगड़ जाय। तब तो पिछोरी धोती पहिरा दी, तेल चघनी मौर, अउ तेल हरदी लानिन गा। शंकर जी कथे, "ये काय? तेल हरदी, ये चिटिया मिटिया नी चुपरो।" त ये त नेंगहा हे ना, हाथ ल चुपरा के किस्सा खतम कर तमाशा ल। अई रात भर चुपरा लागथे ते ह। शंकर जी कथे, "रात भर चुप रहू?" कथे, "हव।" "ते एक काम करो, भभूत ल लानो। रात भर तुम्हला चुपराना हे तो राख ल चुपरा।" त चूल्हा म तो एको दुई किलो होही राख महाराज, रात भर कहाँ पूरी? नी पूरे। त एक काम कर, मसान गड्ढा जा जी, चिता के राख ल लान, 3 दिन ले नी सिराय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मइनसे भुंजा हे तेकर राख। हमन कोनो मर जाथे तेला छुआ मानथन, काकरो अर्थी जात हे, लाश जात हे, ओला देखना पसंद नी करन, खुसर दा। लेगत हे तेला देखबे, या एक दिन तो तहूं मरबे, कोनो नी देखही ता। सबो ला त मरना हे का? अरे अर्थी जाथे तेला प्रणाम करे के, ओमे मनोइच्छा पूर्ण होथे। जात हस महाराज, ये भवसागर से तोला मुक्ति मिल गे, एक दिन तो हमू मन ल जाना हे का? कइसे? अब मइनसे त मरत हे त पाँव झन पर, कोनो मरे पाँव परे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमन मरथे तेला छुआ मानथन। भाई पवित्र होगे तेकर का छुआ? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। अब ये तत्व ह मिल गे माटी में, त वो माटी होगे, ओला छुआ मान के का करबे? त छुआ कोन ला मानना हे? शिव जी बतात। जेकर करम बिगड़ गे तेला छुआ माने। कोनो जात पात के छुआ नहीं, करम बिगड़ गे तेकर। खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस। बोकरा बरस बरस करथे यार। बोकरा हा बरस करथे, धुन लाइव धर के तरिया नहाय जाथे हो। ना तो बरस नी करे, ते एक दिन बरस झन कर, तोर तीर में नी बइठे आदमी। दोकहा फक ले मुंह बरसाथे ते। बरस बरस नी करतिस या। बिना साबुन के नहा देबे त शुद्धि लागथे। सेंटेड तेल चाहिए, सेंटेड साबुन चाहिए। गाँव हे नी, बाहर जात ह त सेंट चाहिए, क्या चल रहा है, फाग चल रहा है कहीं। मनमाने सेंट छींचबो त घर ले निकलथा, ना तो बोकरा बरस करे, ना तो नहाय नहीं, तेला झरथे आदमी। गलती नहीं। मछरी, ते खखार के थूक दे, लब ले लील दिही जी। अब ते नी पतियात ते काली तरिया म थूके बर जाबे, झन नहाबे। तोर थूकत देरी, लीलत देरी नहीं। त तो सियान मन हाना बनाय हे, तोर दोकहा थूके ल चांटत हस कहे। ते थूकबे तेला मछरी चांटत हे, मछरी ल ते चांटत हस, गड़बड़ होगे ना। सूरा, नाइडू, बरहा, ते बिहनिया ल ढील दे, वो घूमही कतक दूर ले रे सुहेलिया के एरिया। ओला झरथे आदमी, त खाना हे तेला नी खाना हे, अउ नी खाना हे तेला खाना हे, त बीमारी म नी मरबो त का मरबो? कइसे? वो कोरोना हे ते काय? वो चीन ले आय हे, चीन। वो गांव के नाम सुन ले, चीन। वो कोनो नी चिन्हे दोकहा म। न सांप ल चिन्हे, न घिरिया ल चिन्हे, न टेटका। जेला पाना हे तेला खाना हे। त मइनसे असन तो रहा। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। अरे देवता मन ला दुर्लभ हे तन ला पाना, त मइनसे बन गे त का दूसरा जीव ला मार मार के खाए बर बने हस? संकेत हे महाकाल के, ये बीमारी आइस ते कारण। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये दे, है नी? आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। शंकर जी तेल हरदी चढ़ाए लग गे। चिता के राख के तेल हरदी चढ़ाए लग गे दादा। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोरा देव नारायण, मोरा देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। ओ, दुई तेला, अइसे, अइसे तेल हरदी चढ़ा, माता मन अछरा दे, जियत हन ते अछरा नइ देबो, ये दे, मान ले शंकर जी, मोर थोरे बनही वो दाढ़ी में छवाल हे। ये शंकर जी हे, वो विष्णु हे, वो ब्रह्मा हे, कोन जनी जनगणना में नाम नइ हे का। मत कई जन के रहा शादी में। तब मैं पूजा करइया हूँ। कोई धर्म काम होथे, पूजा नइ होथे जी। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता, तोरण देवता, कलश मातृका, अइसे तइसे कर कुरा के 400-500 जम जाथे। वो देबे तो ऊपर, फोकट में देवता तोर दुख ल हरही। वो खप्पर ल वहा दहा लेके दे कथों गा। वो देवता मन सके, हमन नइ सकन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर सात तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन। ओकर बाद मंगल गान शंकर जी के। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई देखो जंजारा भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। हे, हे, हे। मंगल गान, अंते तंते नहीं, हमर जंगल डहर कीरा परे हे, अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, उसने का भी दुख हे। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, तब भियां म गिरत हे, त नइ बनत हो तेंदू। अंते तंते गाय के नइ हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चलो, चलो, जल्दी तैयार करो, बरात जाना है। तब तो नौहाइन खोरइन शंकर जी ला, अउ पर्रा म बइठार दिन, चद्दर ला तोप दिन। ढेरिन सुवासिन मन कथे, आन या नचाबो। कथे, तोर बबा सकबे बुलडोजर असन हे। छे सात झन झूलना झुलइन शंकर जी। तोला झूलना झूलेला, तोला झूलना झूले नइ आवय री। धीरे धीरे, धीरे धीरे तेहा झूलना ला झूल, धीरे धीरे। धीरे धीरे तेहा झूलना ला झूल, धीरे धीरे। धीरे धीरे तेहा झूलना ला झूल, धीरे धीरे। करके अइसे कोचक दे बाबू किहिस, लउठी ल धराए रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब जल्दी तैयार करो, चलो, चलो, दुल्हा ला। तब तो शिव जी श्रृंगार पसंद नहीं हे, अउ भभूत ल चुपरिस हो। अब बाघम्बर पहिरे हे, बड़े जाना सोढ़िया सांप ल कनिहा म लपेट दिस ददा। पूछी ल कोचक दिस, मुड़ी टंगाए, खुले झन दो कहा कहा। वो करधन बने हो, घुटवा म सांप, भुजा म सांप, गला म सांप, दूज के चंदा, जटा म गंगा, जटा मुकुट, अहि मौर संवारा, सांप के मौर, एक ठन अंधरा सांप होथे, खेत खार छोले ल जाबे त निकलथे, मेड़ पाल छोलबे त। वो सोन चांदी ल जादा चमकथे। अइसे वाला मौर, अइसे। पानी वानी पिए बर टारबे त, आई, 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 देख रहे हैं आप, बड़ सुंदर हे दूल्हा। देखे बर तरसना चाहिए। अइसे वाला मौर बांधो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइसे वाला मौर, ये दे। त आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मउर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिही, राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधा रही, सौंपत बनी। झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला। झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस जरहा। अइसे वाला मउर बांध। वो तो गाना बने हे गा। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी म ओढ़ा दे, काला नहीं जाने। पहिली गाना अउ अब के गाना म बड़ अंतर। त गा, पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। ते रामायण में गा दे, कोनो नहीं बोले। अउ आजकल के गाना ला, ते बोले सकस न सुने सकस। भगा के ले जा उड़ा, ये गाना हे। एक ठन पुलिसगिरी फिल्म चलत हे, वो संजय दत्त ला खोजत हो। ते पुलिसगिरी बताबे तो कहा तोर घरवाली भगा के ले जा कहि गाना गात हे। अब पुलिसे वाला भगाही, दूसरा का ठिकाना हे। कइसे? एक ठन अउ छत्तीसगढ़ी गाना चलत हे। त वो लड़का पूछथे गा वो लड़की ला, "कहाँ जा रही हो?" तब मेला जात हों कहि दे। गांव के इतना पूछत हे, "कहाँ जात हस?" कहि। अउ कथे वो टूरा, "कहाँ जा रही हो?" त वो टूरी का कहाथे, "तोला का हे काम हे भड़वा?" कहाथे। वो गाना गात हस ते गारी देत हस। अइसने कलाकार मन ला सजा होथे नहीं, जइसे पाबे तइसे गाना बनाबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइसा नहीं। संगीत ईश्वर की शक्ति है, हर स्वर में बसे हैं राम। रागी सुनाए रागनी, तो रोगी को मिले आराम। संगीत ला जल्दी कैच करथे आदमी, हे नी? जल्दी माइंड कैच होथे हो। त अइसे चीज ला प्रसारण कर, जेमे काकरो अनहित मत हो रे भाई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। शंकर जी के मौर जटा मुकुट, हे नी? अहि मौर सवारा, सांप के मौर। ओतकी जुवार देवता मन बरात जाए बर ओमन तैयार हो का। अजी लगे सवारन सकल सुर हो राम, राम हो सिया राम। लगे सवारन सकल सुर हो राम, राम हो सिया राम। वाहन विविध विमान हो राम, राम हो सिया राम। वाहन विविध विमान हो राम, राम हो सिया राम। होई सगुन मंगल शुभद हो राम, राम हो सिया राम। करही अप्सरा गान हो राम, राम हो सिया राम। करही अप्सरा गान हो राम, राम हो सिया राम। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। चंपा चमेली दूध मोंगरा हे। चंपा चमेली दूध मोंगरा हे। चंपा चमेली दूध मोंगरा हे। ओरी ओर हो, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय, जय। सुंदर। देवता मन आके देखिन त शंकर जी के सिंगार ल देख के लजा गे ददा। या, हमन अतक सुंदर पहिरेन यार, दूल्हा ल देखबे जकहा बरोबर। अइसने कोनो दूल्हा रही जी, राख वाख ल चुप रहे। ओतकी जुवार विष्णु जी आगे। का होगे कथे, देख न महाराज, जेला दूल्हा बनाए हन ते तो वहा दे। भूत परेत सही संभरे हे, एला कइसे करबो कथे? तुमन बने पहिरे हो ना, हाँ, अलग रहा, छोड़ो। वो जकहा भूत आय ते किहिस गा। ओला सुंदर शंकर जी, शिव जी कथे, हव भइया, हमन जकहा बूतन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हो। हमर लइका ला हम बलाबो। तब तो भूत परेत मन आवाज लगाए लगे शंकर जी। तब अजी कहूँ कही विपुल मुख काहू, राम हो सिया राम। कहूँ कही विपुल मुख काहू, राम हो सिया राम। बिनु पद कर कहूँ बहु पद पाहू, राम हो सिया राम। बिनु पद कहूँ पद पाहू, राम हो सिया राम। काकरो भूत परेत मन ल बलाए लगे, कहूँ मुख कही विपुल मुख काहू। काकरो मुंह नहीं हे, काकरो मुंह च मुंह, जगह जगह मुंह। काकरो हाथ नहीं हे, काकरो हाथे च हाथ। काकरो गोड़ नहीं हे, काकरो गोड़े च गोड़। काकरो आँखी नहीं हे, काकरो आँखी च आँखी। काकरो रेगड़ू टेटकू, कोनो मोट दांत। काकरो मुंह आगू डहर, त काकरो मुंह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटा रिहिस होही। वहू दारी उसने भूत परेत रहिस। वो भूत परेत मन कथे, "चलो रे, शंकर जी बलाथे, बरात जाबो।" त अपन लइक बाजा, मइनसे मुड़ी तबला काठा, टड़ना टिड़िनी। मइनसे मुड़ी, वो काली मैया रो हे अपन मइनसे मुड़ी देखबे। उसने मुड़ी तबला काठा बनाए भूत परेत मन। मइनसे खोपड़ी के तबला काठा अलग-अलग स्वर के। टड़ना टिड़िनी, माड़ी कटोरी के मंजीरा, ठर्रस, ठर्रस। अउ हाथ के हाड़ा, माड़ी के हाड़ा चिकारा बनाए। चें, को, रे, को, रेत। अउ टूट जाही त कथे, "बरात जाबो, नीचे कोड़बो, सब गांव तो मसान गड्ढा हे।" चल, चल, तब तो भूत मन निकले लगे शिव जी के बरात जाए बर। भोले बाबा के बरात जाबो, रघुवाला के बरात। भोले बाबा के। तुमन नी जावो, भूत परेत मन जात हे, त मइनसे मन नी जाहू त कहे भाई। सब ला ताली बजाना हे, जोरदार। भोले बाबा के बरात जाबो, रघुवाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, रघुवाला के बरात। नदिया बइला मा जावत हवे ना, दुर्गा के चाला बने हवे ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला। भोले बाबा के बरात जाबो, रघुवाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, रघुवाला के बरात। एला देख डारिस विष्णु जी कथे, "जस दुल्हा तस बने बराता।" वो तो जइसने दुल्हा तइसने बराती बन गे भई। देवता मन कथे, "त हमन कहाँ रबो? तुमन आगू म रहो।" भूत परेत मन कहे लगे, "भोलेनाथ, हमन ला भुला गे रहे गा।" कथे, "कइसे भुलाहूं जी? तुंहर मन के मैं अध्यक्ष हंव, ते ह कि प्रेत राज, भूत परेत के राजा हे शंकर जी।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चलो बराती मोर की, तब तो भूत परेत मन अपन सुर के बाजा बनाए हे दादा, शुरू करे लग गे ओमा। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो। भोला के बराती, राजा हिमाचल के घर जाही हो। भोला के बराती, राजा हिमाचल के घर जाही हो। टाड़ा टिड़ी निंग ठर्रस ठर्रस चे कोने। वो तो बाजा धरे। अपन सुर के गाना बना। भोला के बराती जी, टाड़ा नांग टिड़ी निंग ठर्रस ठर्रस चे को रे को। रेत, टूटही तउ कोड़ लेबो उहाँ बरात जाके। हाड़ा के बाजा बनाए हो, फूट जाही तब वो का हे, अउ कोड़ लेंगे कहाथे मन। अपन सुर के बजा चले लग गे, देवता मन कथे एक हाँसी एक मरन यार, ये मन ल बरात लेगत हे त उहाँ देखनी पड़ जाही। शंकर जी हाँसे झलोक, अउ मन ल देख के कल्लई झलोक राखे गा। कई झन के मुंह वहा डहर रहा। अउ एक बजा दे, टाड़ा नांग, टेढ़े निंग, वो ठेसा, देख ना तो, देखते हो, मोर मुंह उधारे नहीं देखत हे। ओती ते एती देख डार हूँ खाए, तब ते अइसे मुंह करके नहीं रेंगा। हमर मन कइसनो रेंगा, तोला का करना। भूत मन एक हाँसी एक मरन करत, तुमन बरात जात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अब जइसे बरात पहिली पहुंचे, त देखनी पड़ जाए गांव में। हाँ। सुन तो परोसी न तोला बताऊं, मैं हाय असन बात, ये बाजा दीदी बाजत हावे, आगे होही बरात। तो परोसी न मैं बताऊं, तोला ये बात, ये बाजा दीदी बाजत हावे, सब झन देखत आघू म देवता म, पहिली अब्बड़ बराती देखे ला। हाँ? ये कोरोना इतनी कर ले तो सब दूल्हा ल कुकुर नी पूछत हे। वो कोरोना काल में शादी करिस नहीं, वो दुल्ही दूल्हा कोई महत्व नहीं रहिस गा। हाँ? वो देख के झन बइठे रहे गा दूल्हा ठठलंग ले। अउ कला सो ढेढ़ा तक नहीं रहा। खिड़की डाहर ले देखे, कते परघाय गही वाला। खिड़की डाहर ले कते हे दूल्हा का, उही तो ढोल बेंदरा बरोबर बइठे। एके झन, हाँ? वो कोरोना काल में शादी होई नी, ते मन अभी झगरा होत। हम गांव-गांव जात हन तब सुनत रहत। कहां-कहां तोर बर आ गे कंजूस गतर के, कोई बरात अइसना कोनो चौथी आई। कहां-कहां दई, एक घांव शादी होथे दई, ते कहां इहां ठठरंगा कहे, झगरा होत। अउ जे मन कोरोना काल के बाद में शादी होइन हे, वहू मन झगरा होत। हां? नावा नेवा नी ना हे, कई जगह हमन जाथन ते कथे, "कहीं जानथस का बबा, कइसे?" वो तो टूरा नाने जब ले बहू 2 दिन जाए, 4 दिन भदा भद पीटथे गा। मैं कथों, "कब शादी होइस?" अइसे तो फलदाना कोरोना के पहिली हो गे रिहिस हे, अउ कोरोना लगी तहन नी करेन बबा, कोरोना सिराइस तेकर बाद एसो करेन। हाँ, बस ओकरे प्रकोप हे कथों। का बात? वो तो फलदान होइस अउ नंबर सेंड हो जथे आजकल। वो तो छेरी चरवाहा कर 20,000 के मोबाइल हे, त ओकर पत्नी के नंबर ल नी ले सके। अउ 2 साल ले कोरोना लग गे, आधा रात ले गोठिया हे वो छोकरी सन। खाना खा लिए, नी खाही, तोला का करना हे, ते नी बोझस। वो नंबर हो हे, बातेच करे बर नंबर, आधा रात ले ओमन गोठिया हे 2-2 साल ले। वो दुल्ही अउ दूल्हा का फलदान होए ते मन, अउ 2-2 साल ले गोठिया हे, त वो छोकरी के आदत पर गे आधा रात ले गोठियाए के। अउ शादी हो के आगे तक गोठियातेच रही हो। काम कमाई नी करही बिचारा। अउ काम करे ल जाही, अही तहन नी गोठियाए, खाते पीते सूत जथे, तहन ओला झगरा करथे। आंधारी कइसे गोठिया सही कही। त वो काम धाम करे ल जाही, आराम करही त गोठियात रही। नी सहे सके भदा बद देथे। अई नी तेला सास का हाथ मारथे कही। कइसे? त गोठियातेच रही। चुनाव बाद अउ कोनो प्रचार करथे। चुनाव जीत गे, हारे चाहे जीते। अउ आज चुनाव होगे, काली पंजा छाप जिंदाबाद, मार खाना हे का तोला? कइसे? भाई चुनाव होगे, खतम कर अउ का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एकर सेती झगरा होथे दादा। कोरोना काल में शादी होई तहू मन झगरा, अउ बाद में होई तहू मन झगरा। त सुमति राखो, पति अउ पत्नी के रिश्ता 2 दिन के नी होय, वो तो सात जनम के, तब तो गाना बने हे, सातों जनम में तेरे, तोर एके जनम ह ठिकाना नी परत हे। सात जनम के का गारंटी दादा, कहीं सर्टिफिकेट धरे हस? एक जनम में तो घिल्ली घाला मारी पीटा होत हे। कइसे? हाँ? छोकरा मन नी मारे, छोकरी मन घलोक चमका देथे। कई झन मन, हाँ? एक झन मोर सन ढोलक वाला हे गा, वो नानचन हे, यूट्यूब में देखे हो, ओकर घर वाली इहाँ मोटा, टूरा नानचन। अब एक दू मुक्का दे दिस गा, ओकर मुड़ी में चघ गे छोकरी। कइसे करबे? वहू जगत जननी हे, कहीं बघिया गे नहीं ते दुनिया नी बाँचे, मैं बता देत। देवता हार गे, ओकर से तब तोर से हारेंव दाई, पूरा गाँव मार। तोर से हारेंव दाई। कंकालिन कर हार गे नहीं, शंकर जी सुतना पड़ गे। ये बाबा खड़े रहो, छका छक पूजत हे, तेकर ले सुत जा कही। कइसे? हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। जे नी बजही नी, देवता चघही, मैं बता दे। भोरहा मत रह। हाथ ऊपर जोर, मोला नी लागे। हाँ, देवता धामी ल बला लो, तुरंत आ जाथे। हाथ ऊपर सब ल टांगना हे जोरदार, ताली बजा। तोर से हारेंव दाई, पूरा गाँव मार। तोर से हारेंव दाई, पूरा गाँव मार। तोर से हारेंव दाई, पूरा गाँव माला नी आओ भवानी, हारेंव दाई, पूरा गाँव माला नी आओ। तोर से हारेंव दाई, दुर्गा वो माला नी आओ भवानी, हारेंव दाई, दुर्गा वो माला नी आओ। तोर से हारेंव दाई, दुर्गा माला नी आओ। तोर से हारेंव दाई, दुर्गा माला नी आओ। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। भस्मासुर ला भस्म कर डारे, फिर जग राखे न्यारी। तोर से हारेंव दाई, दुर्गा माला निया। रावण कुंभकर्ण बध डारे, फिर जग राखे न्यारी, तोर संहारे ओ दाई दुर्गा माँ ललतिया। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, सुंदर बराती देखे बर आइस, जे देखे देवता मन ला, अब्बड़ सुंदर बराती हे। अब वो पार ला देखे, हाँ, वो पार ला देख, तोर बाबा मन आए हे तेला। जे देखे ओला, पल्ला भागे भड़क भड़क पाट ल दे। लइका मन तो गोड़ा तरी खुसर। कइसे करथस रे? कथे, आए ते हमर गांव मन नी बांचन, तइसे लागथे वो। घरो घर कपाट लग गे ददा, कोई उहां दरी जेठइया मिले, न कोनो सरबत पियइया। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बराती मन ये रंग मंच ले ओ रंग मंच चले जात हे, उहां कोई पूछइया नहीं। नारद जी हिमांचल कहे लगे, हिमांचल, देवों देव महादेव दूल्हा बन के आहे, सब देवता मन बराती आहे। अरे स्वागत करबो तब तो जी, अइसने कोनो बराती लानही गा? कोनो देखही झझक के मर जाए के लइक। अरे कोनो लाने ददा, वो अतिथि देवो भव आय। चलो, तब डरे बले आधा झन सरबत धरिन, आधा झन दरी, अउ दरी जेठइन तेमे देवता मन बइठ गे। अब भूत परेत ल दरी का जरूरत? एक झन तो ओइसने झूलत रहा। सावन के महीना हे, कइसे? देवता मन ल सरबत पियाइन, देवता मन ल देखे देखे ल भात। कतक सुंदर हे माता जी मन के सब रूप मन, हे नी? सब देवता मन ल सरबत पियाइन, उहां ले भूत डहर गिन गा, तब मुहूं नइ हे ते आघू म बइठे रहा। मुहूं नइ हे ते, कऊ मुंह कही, अब मुहूं नइ हे तेकर कर सरबत ल लेगिस, तब मुहूं नइ हे ते पीही, तब वो पार रहा जादा मुहूं ते दू गिलास धरिस गा, गुस्सिया गे सरबत वाला, ते कइसे दू गिलास, तोर आंखी फूट गे हे का, मुहूं नइ हे, नइ देखत हे, एकर बांटल कोन पी, हम पियेंगे कि, अब दू गिलास पी दिस गा, वो पार अउ गिस त एक झन रहा ठुठवा, हाथे नइ हे ओकर, ओकर कर लेगिस त हाथ नइ हे त कइसे धरही? त जेकर जादा हाथ हे ते दू गिलास धरिस, गुस्सिया गे सरबत वाला, जे पाथो ते दू दू गिलास धरथो, त नइ देखत जी, ये ठुठवा हे तेला, एक गिलास एला पियाहूं, एक गिलास मैं पीहूं। फेर वो पार गिस, त वो एक झन के मुंह पाछू डहर, हाथ आगू डहर। अइसे देखिस ते चेथी दिखिस गा। अरे मुंह तो डहर हे, वो पार चल दिस वो। ले सरबत कथे, वो पार जा ना। अइसे किहिस वो। त मुंह तेती तो कहा, हाथ तो नइ देखत हे। त कइसे पीबे कथे, अइसे धरेंगे, डहर ले जाएंगे किहिस वो। एक हंसी एक मरा। उहां ले जेवनासन बइठार दिन गा। देवता मन बने भोजन पाइन। अब ये मुंह नइ हे ते आघू म बइठे फेर। ओला खाना नइ हे, काबर बरात गे रिहिस होही कथों। त ओला जादा मुंह रहे ते राखे रहे अपन कर। ते नी खाबे, झन खाबे, झोंकाबे अउ मोला देबे। बरतिया मन उसने नी खांव कहत रही, तेला जबरदस्त। ते बइठ ना भइया, तोर बांटा ल मोला देबे, मैं धरहूं कहत रही। अउ मुंह नइ हे, तेला आघू म बइठारे, वो जादा मुंह वाला। अउ आइस गा पतरी वाला, पतरी पोरसे बर। अउ देखिस ओला, या, ये तो मुंह नइ हे, काला खाही। ओला पतरी च नी दिस। अउ वो पार गिस त सजरा जल मुंह, जेकर नइ ते करा। अब एक ठन पतरी दिस, वो मुंह वाला कथे, "ए, सब्बो ल दे।" सब्बो पतरी ल कथे, "हव।" अब ये मन इहां बांचही त लेगबे किहिस। हव, सब पतरी ल जठाइस ददा, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। अइसने कते पतरी जठाथे? 7-7 हाथ लंबा चौड़ा पतरी। वो पोरसइया मन कहा, "ये भात खाही धुन सुतही दई।" हे नी? अब वो पोरसई आइस गा पोरसे बर, त वो सोचे लग गे, मजाक में जठा दे होही बरतिया मन, भात ल थोरे खाही कहा, वो सजरा जल मुंह हे तेको कनी खाही, इहां एक ठन मुंह हे ते इहां झोंकाथे। भठेला कूदे ल नी सके, हर गांव रथे एक झन उसने खवइया। अब झोंकाइस गा, तइसे उल्दत ले अंते मुंह कर दे रहा। सब ल उलद डारिस तब बास का, नइ हे त काला उलदही। अउ दार बर गिस, दार ल उलदिस, साग के ननद ले दार सन रफा दफा। साग के ननद ले दार सन खा दिस, साग वाला आइस ते कथे भात नान कहाथे। हे नी, साग ल दिस भात बर गिस, दार के ननद ले साग सन खाय, साग के ननद ले दार सन खाय। हे नी, बाकी ये पार रहे ते मन सब भोकवाय। सब देखत हे कि दाना नइ रह गे हे ना, ये झड़त हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये खा लिस तब ओती ल पोरसिन गा। जेवनासा में शंकर जी ल बइठारे। शिव जी कथे, "ढेरिन सुवासिन मन ला, का साग हे वो?" कथे, "रखिया बरी मुनगा तो हे।" "मैं नइ खांव बरी वरी," किहिस वो। "मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो तुंहर रखिया के बरी ला। खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो तुंहर रखिया के बरी बनाए के घलोक तरीका हे। अच्छा घाम करत त बरी बना, अउ बादर आगे त ओ तरी तरी अमटा जाथे। त अम्मट ल थोरे कही शंकर जी। अउ जेवनासा खवई, ओकर बाद डेरौठी म लेगी त मैना आरती धर के निकल गे गा। दूल्हा ल देख के आरती ल पटक डारिस, बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जगा बूता सही दिखथे बेटी, मैं का करों नोनी रे? आहा, कहिथे माता मन गा गा के रोथे, वह बिसरे दुख ल जोड़ जोड़ टीपेच म रथे आंसू। कहिथे पला ले बांधा फूट जाय। हमर मन के सोखर्रा पर गे ददा, छोकरा मन के, आहा, हा, कबे तभो नइ निकले। ते तान के एक गेड़ा दे देना, सूत नइ हे त काला रोही। अउ माता मन ल ओखी चाहिए, वह तीजा जाथे तिहां रोथे। अभी कई झन तीजा गिन होही, ते मन रोइन होही। अई कब आए नोनी? परन दिन आए हंव भौजी। कइसे दिखथस? कथे, काला भका भक मारथे ते। ऊंचे मारथे। तीजा गे हे तिहां। ओखी चाहिए। ई ही ही कहिथे पल्ला ले बांधा फूट जाय। त आंखी ले आंसू बहाथे, कहां जाथे वो? अरकट्टा तरिया म जाथे का? मुंह म आथे ना? अउ मुंह म आथे त कोन कोन चीखे? भगवान कसम ईमानदारी बताना हे। स्वाद में कइसे हे? अरे तोरे शरीर के बारे में नइ जाने, त दूसरा के दुख ल जानबे? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे? हमन ल बता। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भई, अउ दूसरे के आंसू थोरे चांटबे यार। हमन ल चांटे हे। अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। अब बेटी अब्बड़ सुंदर, संस्कारवान, अउ दूल्हा ल देखबे त गौरिया बरोबर सांप रोहे, त कते माता नइ रोही। बेटी अब्बड़ सुंदर गा, जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। दई ददा बने नइ हे त लइका कइसे बने बने? हमन कथन हमर लइका बने बने, तोरे म ठिकाना नइ हे। लइका ह काला बने बने। कइसे? त लइका कर गलत बोले मत करो, न गलत आचरण करना नहीं। जइसे लइका देखथे, तइसने ओकर चरित्र म उतरथे। हव, एक झन उसने माता रहय, माता, वो समूह म जुड़े रहय, समूह। अरे ग्राम संगठन, तुंहर गांव नइ हे वो? हवे नी? हाँ, गांव, वो जब ले समूह जुड़े हे, हमर ददा मन ला सजा हो गे। ले न वो चाय बना, वो मीटिंग हे ते ह। मैं अध्यक्ष हंव, सब झन चल दे। ते चाय ल बना, पी अउ मार घर में रहे रहो, मीटिंग जे हुआ। त गा बनिहार नइ मिले हमर डहर। चल न बहिनी, आजे मिल जाव बहिनी, मैं सचिव बने। वो पइसा निकाले जात दे। वो अनार के आल नइ जाने ते अइसे मेकअप करही, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल, मैं बता दे। हाँ? ले त बहिनी, पेट्रोल ल भर दे कबा, मैं नइ जानों बहिनी, चपरासी ल भरवाथों ते। अउ ओकर मेकअप ल देखबे त कैशियर ल जा दे। त गा, उसने एक झन माता रहय, ओकर नानचन लइका, वो मीटिंग वहू ल लेके गा। अब ग्राम संगठन मीटिंग चलत हे, हफ्ता पइसा जमा करत हे, अउ दुए झन के जमा करिस, तहन वो टूरा किहिस गा नानचन लइका, मम्मी, कथे काय? नानचन लइका नइ होथे वो, पेंट वेंट ल हेरे ल जानही तब बिचारा। मम्मी, कथे काय? इक्की। हाँ, ले चल बेटा, कहिके लेगिस। अब इक्की करवाइस, दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर किहिस गा। मम्मी, कथे काय? इक्की। एक घान करते तो कहा घेरी बेरी, चल, कहि फेर लेगिस के अचकात लेवा। फेर इक्की करवाइस, फेर नानी, एके कनी होय, दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर किहिस गा। मम्मी, कथे काय? इक्की। घुसिया गो कथे, कहाँ, कहाँ तो कहाँ नान डारे। चल। समूह वाली मन कथे, ए अपन लइका ल कान नइ होही, इक्की चिक्की कथे ते। हमर मीटिंग नइ बनत हे कहिके। किहिन गा। अब दूसरा बोलथे त अच्छा नइ लागे। अपन के लइका कइसनो रहा। अउ घर में आइस त वो माता कहे लग गे, ये बेटा, कथे काय मम्मी? इक्की लागी लागी जाहूं कहि झन कबे रे। त का कहूं मम्मी? गाना गाहूं कहि कबे। तहन मैं जानदार हूं कहा, वो लइका ल सिखोथे। गाना गाहूं कहि कबे, तहन मैं जानदार हूं। हव मम्मी किहिस गा। हव। अब बिहान दिन फेर मीटिंग गिन। अब मीटिंग गिन, हफ्ता पइसा जमा कराथे। एके कनी होइस तहन टूरा कहे लग गे, मम्मी, कथे काय? गाना गाबो, अइसे किहिस गा। अब गाना गाबो किहिस तहन चल बेटा कहिके लेगिस। समूह वाली मन कथे, ई कर नइ गातिस, हमन सुनतेन। वो का गाना हे तेल ते थोरे जानत हस। वो तो कोड वर्ड वाला गाना हे। लइका के आदत पर गे ददा, इक्की लागे तेल गाना गाबो न कहा। अब तीजा चल दिस। मुड़ी ला डोलाव। लुगरा ल कइसे मोटरा के नानथो। सब तो तीजा गे रहे। अब तीजा जाबे, छोटे लइका घलोक लेगथे। अउ लइका ल धर के गिस त ओकर नाना ल देख डारिस लइका। नाना जी कथे, आ भइया, आ, आ, आ। नड्डा बिस्कुट खवइस, लइका खुश, खाय ल पाथे तेती ओधियाथे। रात होइस तहन कहे लग गे लइका, नाना कथे, काय? मैं तोर संग सुतहूं भई। ओकर नाना कथे, ले भई सुत जा। ओकर दई अलग सुत गे। ए गाना गवइया टूरा ओकर नाना संग सुत गे। आधा रात होइस तहन रटपटाक उठ गे ददा टूरा ह। ओकर नाना ल उठाथे, ये नाना, ये नाना। डोकरा के नींद परे रहय जी। हाँ, नाक बाजत हे डोकरा के। घटा रा रा, घटा, अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन के। हाँ, डोकरा मन के अउ काबर घोला जा रथे ओकर नाक। डोकरा मन के नाक ह जादा बाजथे, घटा रा रा, भरार भरार। अउ जवनहा मन के अटकथे, कइसे? अइसे करथे जवनहा मन के। काबर ऊपर में कार्बन आ जाथे। हे नी? नाक अब्बड़ बाजथे, दई मन गारी देथे, कई झन गुस्सिया जाथे, अइसे नी सुता। घटर घटर करत था, कमा धमा रे दई, घटर फरार मारत रहा का। कई झन कथे का नाक में पोनील गोंद तो रे कथे। अरे पोनील गोंदबे त कति सांस लिही वो, मर हर जही ते। अउ तुमन झन हाँसो, तुमरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इंकर मन के डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम के बात हे। पहला नंबर के कइसे बाजही दाई मन के? सिनीपिटी, सिनीपिटी कथे ताग, पहला नंबर। अउ दूसरा नंबर के बारीक वाला हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ दे माऊ, त कति ल हवा जाही, त वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे। हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी, ब्रेकरे नइ हे, थोरे रुकही। डोकरा के नींद परे हे, ये टूरा उठाय लग गे गा। ये नाना, ये नाना कथे, अरे, काय रे? गाना गाबो, आधा रात के गाना गाबे दोकहा, सब झन सुते परे हे, चल सुत। कल चपक के सुता दिस गा। वो का जाने, वो फिल्मी गाना ल गाही किहिस होही। वो तो दूसरा वाला गाना हे। अउ कतक जुवार इकी लागी ते सुतही जी। एके कनी होइस टूरा फेर उठ गे दादा। फेर हो गे सोला। ये नाना, ये नाना। अरे, कहाँ कहाँ मौसम सुता। काय रे? गाना गाबो। त अभी सब झन सुते परे, बेटा बिहनिया नी गाबे रे। अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ। अइसे कहे लइका। ओला त इकी लागत हे, कइसे करही? अब्बड़ जोर से गवासी लागत हे। चल सुत, कहि चपक के सुता दिस। काला सुते लइका हे। नींद परही त सुतही बिचारा। नी सकिस, उठ गे, फेर हलई गाँव डोकरा ला। ये नाना, ये ना, घुसिया गे डोकरा। दोकहा कहाँ कहाँ में सुता डारे। रटपटाक उठ गे, आँखी मुंदा हे, बइठ गे डोकरा। काय रे? गाना गाबो। त बिहनिया नी गाबे जी। अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ। इचकर गाबे रे। अब्बिच गाबे रे। तले मोर कान में फुसुर फुसुर गा किहिस गा। वो लइका ला जोर से लागत रहय ददा। ये का हे? ये तो गाना हे। कोन बताइस रे? हमर मम्मी उसने ज्ञान में आगी लग जाय। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। बुरी आदत सुधार के रखना हे। पार्वती ल पोटार के रोय लगे, बेटी, वो नारद के मैं का बिगाड़ेंव, तइसने दूल्हा भेजे हे। हमन कोन जनी काय धरम करम करे। हमन कोन जनी काय धरम करम करे। कोन जनी काय धरम करम करे। हमन कोन जनी काय धरम करम करे। लख 84 योनि भटक के। लख 84 योनि भटक के। मानुष तन ला पाए हन, हमन कोन जनी काय धरम करम करे। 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 ये बात हे, का करम करेंव तब नारद बोले लग गे, मैना, जेला बेटी कहिके रोवत हस, उही त आदि शक्ति हे। जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। ये जगदम्बा हे, जगत के माता हे, ते तोर बेटी बने हे, तोर भाग ल संहरा। अब जेला जगहा बूता कहाथस ना, अरे उही त अजर अमर पति हे, तोर बेटी के मांग के सेंदूर मेटाय नहीं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मरइया पति नहीं होय दादा, अजर अमर पति। अइसे किहिस तब तो हिमांचल अउ मैना हंसी खुशी से कन्यादान करे लग गे। त राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। हमर में उल्टा हे, पहिली भांवर होही, तहन टिकान होही, तहन लरहा भात ल खाबे, तहन बिदा होही, त नाली म मंद पी परे हे तेला ट्रैक्टर में जोर, अइसे बूता हे। राजा मन के मुसने नहीं। शिव जी पार्वती बइठ गे, मैना हिमांचल धर्म टीका टीके लग गे। शिव जी अउ पार्वती के। कोन तोरा टीके नोनी अचहर मजहर वो, अचहर मजहर। कोन मोरो दाई, कोन तोरा टीके धेनु गा। कोन तोरा टीके नोनी अचहर मजहर वो, अचहर मजहर। कोन तोरा टीके धेनु गाय। अउ मोरो दाई, कोन तोरा टीके धेनु गाय। हाँ, टिकावन में द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी मन। सूर्या इलेक्ट्रिकल तिल्दा कोर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। कान्हा 101 रुपये टिकावन में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जय। महेश साहू, नमेंद्र साहू, जोगेश ध्रुव, ठाकुर राम ध्रुव, ग्राम कामता वाले की तरफ से भगवान के चरण कमल में 51 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम भोपसरा मारो से मथुरा प्रसाद साहू के ओर से सुपौत्र कान्हा शिवम एवं आयुष कुमार साहू द्वारा 50 रुपये सप्रेम भेंट भगवान के चरण कमल में। मुकेश प्रजापति बासिन के द्वारा, हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। योगेंद्र कुमार साहू, ओम साहू, ख्याली साहू, ग्राम फरहदा से 101 रुपये द्रव्य दान अर्पण। नरेश धुरंधर, ग्राम रावण से 101 रुपया, दिनेश वर्मा 51 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। अशोक साहू, गोपी ध्रुव, नोहर निर्मलकर, जेमी निर्मलकर, संदीप वर्मा अउ चुरामन साहू, शुक्ला भांठा, बलौदा बाजार, 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। ग्राम भोपसरा से, जिला बेमेतरा से, टाकेश्वर साहू 20 रुपया, लेखराम साहू 20 रुपया भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। चंद्रभूषण वर्मा शिक्षक फुलवारी, हाँ, रोहिताम जंघेल शिक्षक नेवारी, मेघनाथ यादव बालाराम, इकर ओर से 120 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। मीराबाई साहू 61 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। यशवंत राज साहू 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। महामाया दुर्गा उत्सव समिति सुहेला द्वारा ढोलक वादक, है नी, अउ हमन सब जम्मो कलाकार ला 200 रुपये द्रव्य दान प्रदान करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पवन साहू, संतोष साहू तरफ से शिव जी अउ पार्वती टिकावन में द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। जोन माता मन ला, पिताजी मन ला टिकावन अर्पण करना हे, तेमन सादर आमंत्रित हो, भगवान के टिकावन अर्पण कर सकत हो। ये ही धरा माले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरा माले धरा में ना, ये ही धरा माले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरा माले धरा में ना। दाई तोरा टिके नोनी अचहर मजहर वो। बाद बीजा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बाराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी। हाँ, भैया जी, जोर से गावा ना, दुई ठन लुगरा, दुई ठन पोलका, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलका, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलका, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलका, जोरे हंव मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव, आहूं आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। सुंदर बिदा होय लगे, कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, एको झन मन मंजन डब्बा धरा देथे। नशा पान ला भेंट नहीं के, हमर गंवई गांव बात हे। पार्वती थोरे धरई हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर बिदा होय लग गे, जम्मा बराती वापस आत हे। शिव जी नादिया बइला म बइठा रहे पार्वती मैया ला, अउ चले लग गे दादा कहाँ कैलाश, हे नी? नादिया बइला म चले लग गे पार्वती बइठार के। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो, जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर पार्वती लेवा के ननथे, कन्हो जगह शिव जी ओला उतारिस नहीं, नौकर सन गोठियाइस नहीं। पार्वती कति आई, ये कइसे हुकेन भूके दई? उहाँ गरतिया बरते रहिन ते भले नहीं गोठियाई, अभी दुई दू हन त नहीं गोठियातिस। शिव जी कन्हो जगह उतारिस नहीं, ना ओकर सन गोठियाइस नहीं। शिव जी सूत्र बतात, नारी लेवा के नान हे तब कइसे? चरण कमल में, हे नी, ओकर चरण कमल ह तोरे घर में परे, तब वो लक्ष्मी के कीमत। त तो कलश राखे रथन, बहू आथे त, ले बेटी, एला उंडा दे कहे। जीवन में के घांव शादी हो का बेटा, अउ वहाँ 17 झन ला बनात रहे त उंडाते थोरे रहे दादा। वो तो उंडा डरे हो, के घांव ला उंडही हो। बना का के ते नी उंडाए कहात हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी गिस हे अउ कैलाश में माला धर के बइठ गे त बर रूख के खाल्हे में। न गोठियाइस, न बतराइस, न हाथ के पानी नी पीस। पार्वती एती देखी ते भतका, एती देखी ते चटर्रा। आई, मैं राजा की राज दुलारी, बड़े घर के बेटी, न उहाँ घर न कुरिया कहीं नहीं हे, न सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास, हावे त का बघवा, बइला अउ सांप। बघवा सन गोठियाबे समझ आई, हाँ कही का समझ आई। बइला हो, ओ भाई हो, ओ, अउ सांप ह त सो भाई सो, अउ कोकलेन ह गोठियाबे नहीं करे। अरे बिछी वो, उही ल देख के कोकलेन बने हो, पर बबल जात। वो शंकर जी कोकलेन, मइनसे ल कोकमथे, मइनसे कोकलेन बना हे, ते माटी ल कोकमथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय।